इहे भौजाई देवर से कहत रही कि ताहरा फगुआ निमन लगता लेकिन हमरा ई फगुआ तनको भावत नहीं खे काहे कि वहां के कह के गईनी कि ये फागुन में आए फागुन नियर आ गई लेकिन वहां के ना आवेनी इहे भौजाई देवर से का कहत रही ए राजा भाई कि हमरा भावे ना फगुनवा घरवा वैले ना सजनवा भावे ना फगुनवा घरवा अइले ना सजनवा हमर पुआ पकवान सब जियान हो खता हमर पुआ पकवान सब जियान हो खता कहिया जो होते बलमुआ के बिहान हो खता बलमुआ के बिहान हो अरे वाले आ गए भौजाई देवर से कह तरी की सुनी वहाँ के हमरा से कहनी का कहनी कहनी हो आसो के फगुनवा में धनी घरे आई आसो के फगुनवा में धनी घरे साध तारा हमहू पूरा मनवा के साध तारा हमहू पूरा निको लागे ना भवनवा हमरा भावे ना फगुनवा लागे ना भवनवा हमरा भावे ना फगुनवा हमर पुआ पकवान सब जियान हो खता हमर पुआ पकवान सब जियान हो खता रहिया जो होते बलमुआ के बिहान हो
कि सुनो हमरो बलमुआ पर देसी हो गईले का जाने का बना सबत पर लो भइले हमरो बलमुआ पर देसी हो गईले का जाने का बना सबत पर लो भइले कि हमर सोचल सपनवा हमर सोचल सपनवा जियान हो खता रहिया जो हते बलमुआ के बिहान हो खता चलिए ये प्रोग्राम शिवम लाइव रिकॉर्डिंग स्टूडियो के माध्यम से अरौरा सबके बीच में प्रस्तुति हो रहा बा जेकर प्रोप्राइटर बानी हमरा भाई शेखर सिंह जी आई हमरा बड़ भैया जेकर प्यार दुलार हमेशा हमनी के मिलेला हमनी के बीच में आके हमनी के मनोबल के बढ़ौनी भैया बबन यादव जी मिस्त्री जी के माध्यम से अनगिनत रुपया के पुरस्कार रहल श्रद्धा के जय जयकार शुभकामना खातिर मालिक से प्रार्थना रहल श्रद्धा स्नेह प्रेम बरकरार रहो कि रहिया जो हते बलमुआ के बिहान हो औरतिया कहती अपना देवर से भौजाई कहतरी कि ये देवर जी अगर जी अशोक के फागुन में वहाँ के कह के गइल बनी ए राजा अगर ना अइबन अशोक के फागुन में मने मने सोचतरी भौजाई या देवर से कहतरी हो अशोक के फागुनवा में बलमुआ ना अइबा अशोक के फागुनवा में बलमुआ ना अइबा अइबा त हमारा के घर नाही पइबा अइबा त हमारा के घर नाही पइबा औरत कहतरी कि अगर ये अशोक के फागुन में ना वही है तो हम साच कहतनी देवर जी साच कहतनी कि अशोक के फागुन में कहाँ जेबू कहाँ बा नैहर जेबू आ नैहर जाके अपना भाई से रंग अबीर खेलबू यार से होई जो लोग बा यार से रंग अब बताई खीस में बड़ी खीस में कहतरी कि अशोक के फागुन में अगर जे ना वही है तो हम नैहर चल जाए भाई बाल बच्चा जौन बड़े से एक के यही जे छोड़ दे कि हमर पुआ पकवान सब जियान हो खता हमर पुआ पकवान सब जियान हो खता जो हते बलमुआ के बिहान हो खता जो हते बलमुआ के बिहान हो कहतिया लाल बाबू लहरी पिया भइल परदेसी लाल बाबू लहरी पिया भइल परदेसी
हमके के देखी तू बाण बहरा घर में हमके के देखी कि हमर सोचल सपनवा अरे जियान हो खता ए आलोक बाबा औरतिया बड़ा बियाह में बिया है फागुन के महीना में कहती है कि जितना सपना सजौले रहनी है सारा सपना के तू निरारत करत रह बेकार करत रह हमर सोचल सपनवा सब जियान हो खता हमर सोचल सपनवा सब जियान हो खता रहिया जो होते बलमुआ के बिहान हो रहिया जो होते बलमुआ के बिहान हो रहिया जो होते बलमुआ के बिहान हो जो होते